चाहे गुलिं खुसी वना, गुलिं आनन्दकुटी विहारय्, गुलिं सुमंगल विहारय्, गुलिं शंखमूलय्, गुलिं कीर्तिपुरय्, गन गन निश्चित सीमागृह संघ कार्य यायेगु दु, अन वनाः वर्षावास च्वना बिज्याःपिं भन्तेपिं नं स्वलायंकया वर्षावास पूवंगु व लसता लिसेलिसें वार्षिक शुद्धिकरण धकाः धाइ। व शुद्धिकरण यायेगु इलय् संघकर्मया झ्वलय् संघं भन्ते पवारेमि दिट्ठेन वा सुतेन वा परिशंकाय वा वदन्तु मां आयस्मन्तो अनुकम्पां उपादाय धकाः थुकथं स्वक्वः स्वक्वः म्हतिं म्हतिं ब्वनाः गुगु दृष्ट, श्रुत, परिशंकित छुं नं कथंयागु व ज्याखँयात गुकेत झीसं थौंया भाषां धायेगु खःसा शुद्धिकरण, मेगु भाषां धायेगु खःसा आत्मालोचना यायेगु धकाः धाइ। उकथंयागु व विधि कर्म फचायेवं कठिन चीवर दान व नं न्ह्याइ। थौंनिसें न्ह्याइगु कठिनोत्सव कार्तिकया 18 गते धइगु सकिमिला पुन्हि छन्ह्यः चतुर्दशी तक थुसी कठिनोत्सव न्ह्याइ। आः तक नं छुं मखुसां नं 74 वटा विहारय् कठिनोत्सव जुइगु सुनिश्चित जुइ धुंकल। अले दतं फतं लच्छि हे जक दु। छगू विहारय् छन्हु हे जक, छक्वः हे जक दच्छि याये ज्यूगु कठिनोत्सव जुइबलय् गनं सुथय्, गनं न्हिनय्, गुबलें छन्हुया दिनय् प्यथाय् न्याथाय् ग्वथाय् ग्वथाय् जुइक नं थ्व कठिनोत्सव न्ह्याइगु खःसा नेपाःया बुद्ध शासनय् कठिनोत्सव नं छगू थेरवाद बुद्ध धर्मय् छगू संस्कृति, छगू परम्परा कथं न्ह्यातसा थ्व परम्परा, थ्व संस्कृति स्वयं तथागत शास्तां प्रज्ञप्त याना बिज्याःगु व नियम कथं हे न्ह्यानाच्वंगु खः। खला भगवान बुद्धं बुद्धत्व ज्ञान प्राप्त याये धुसेंलि थम्हं प्राप्त याना बिज्याःगु व धर्म व दर्शन व जीवनोपयोगी सन्देशयात गुलुल्ल तुइक न्ह्यज्याकेया निंतिं चरथ भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय कथं थःगु पलाः ख्वाँय्‌त न्ह्याकेया निंतिं वसपोल स्वयं नं सुइत कनेगु, गन वनाः कनेगु, सुनां न्यनी धकाः ला वसपोलयात नं मनय् खँ ल्हाःगु। थ्व झीसं बुद्ध जीवनी अध्ययन यायेबलय् न्यनेकने यानाच्वनागु विषय जुलसा, गुबलय् वसपोलं धर्मचक्र प्रवर्तन सूत्र देशना याना बिज्याइ पञ्चभद्रवर्गीयपिन्त। वयां ल्यू अनत्त लक्षण सूत्र वसपोलं देशना याना बिज्याइ। थुबलय् तक न्याम्ह भद्रवर्गीयपिं कौण्डन्य, वप्प, भद्दिय, महानाम, अश्वजित सहित खुम्ह तथागत सहित खुम्ह अरहतपिं दये धुंकी। अले गुबलय् यशपुत्र दुतिनि, यशपुत्रया 74म्ह पासापिं दुतिनि। अय्‌जुइबलय् 61म्ह अरहतपिं दसेंलि भगवानयागु शासनयात वसपोलं बुद्धत्थचरियं, ज्ञातत्थचरियं, लोकत्थचरियंया गुगु महान उद्देश्य ज्वनाः धर्म प्रचार प्रसारया निंतिं महावग्गया भाषां धायेगु खःसा छपु लँ निम्ह मवनेगु, छगू थासय् निम्ह दुहां मवनेगु गुगु चाचाहुला चरथ भिक्खवे चारिकं बहुजन हित व बहुजन सुखया निंतिं, लोकहितया निंतिं वसपोलं थः शिष्यपिन्त धर्म प्रचार प्रसारया निंतिं सकसितं जिम्मेवारी सहित छ्वःगु खःसा अले तिनि गुबलय् भिक्षु जुइपिं नं खनेदत। सुरुवातय् ला भिक्षु जुइपिं उपसम्पदा धकाः धाःसां नं एहि भिक्खु धकाः धाइ। गुपिंके अज्याःगु धर्म संस्कार व एहि भिक्खु धकाः जक धायेवं तुं इमिके भिक्षु भाव वइगु, पात्र चीवर लगायत अष्टपरिष्कार चूला वइगु उकथंयागु अवस्था कनातःगु खःसा थ्व येही भिक्षुपाखें न्ह्याःगु शिष्य परम्परायात गुगु न्ह्याकेगु तथागत शास्तां सुरुवात याना बिज्याःगु खः। वयां ल्यू तिनि यशपुत्र वया पासापिं खनेदत। गुबलय् 30 भद्रवर्गीयपिं तथागत शास्ताया गुपिं शिष्यपिं खनेदइ, वास्तवय् कोशल नरेशया इपिं सन्तानपिं खः। उपिं सन्तान गुपिसं धर्म प्रचार प्रसार सिकं नं इपिं रमय् जुइया निंतिं, न्ह्याइपुकेया निंतिं धकाः वनीपिं। गुबलय् कि फुक्कस्यां पासा दु, 25म्हसिया थः अलग अलग छगू कथं कपल जोडी जोडी कथं वनी, छम्हय्सिया याकःचा जुइ। याकःचा जूम्हय्सिनं का जि ला याकःचा जुल, न्ह्यागुसां सरलय् मिले यायेमाल धकाः ध्यबा बी धकाः जूसां नं पासा थ्वया यंकीगु खः। राजकुमारपिनिगु जीवनशैली, नयेगु त्वनेगु, नसा त्वसा, इमिसं पुनेगु वसः तिसा नं झी थें तुं ज्वजलाइ धइगु जुइ मखु, इमि अलग हे जुइ, मुंवंगु जुइ। मुंवंगु वसः तिसां पुनावंपिं रसरंगय् भुलय् जुइ धुनेवं न्ह्याइपुल, यइपुल, फुं फुं द्यन। गुबलय् व ध्यबां सम्झौता यानाः यंकूम्ह व मय्जु दु, व मय्जुया मन धाःसा थुपिं गुबलय् न्ह्यालं वइ। फुं फुं जुइक गुबलय् थुपिं द्यनी, अले जिं याये स्यू का धकाः वं दाउ खोजय् यानाच्वनी। वं मौकायागु व पछि लगय् जुयाच्वनी, अले गुबलय् मौका थःत प्राप्त जुल का, आः चौका ह्वायेगु धकाः उमिसं पुनातःगु वसः, मुंवंगु व तिसा फुक्कं ज्वनाजिनां प्वःचिना वल, कुइचा भाग जुइक बिस्युं वन। कुलेलं ठोकिन धकाः धाइ नि, हला। उकथं बिस्युं वन। गुबलय् हाकनं नयाः त्वनाः तिल्ल जुइक त्वनाच्वंपिं हाकनं तिल्ल हे ला जुयाच्वनी मखु। उकियागु डोज स्वयाः वनी। आः व नं गुलि गुलि घण्टा तक इपिं तिल्ल जुयाच्वनीगु खः। बिस्तार बिस्तारं अले होश वः थें जुल। होश वःबलय्, होश मरुबलय् ला व नं म्वाः, थ्व नं म्वाः, छु छु नं म्वाः धाइपिं मनूत होश वःलिसे का जिके व मरु, जिके थ्व मरु, का छंके व मरु, का फलानाम्हय्सिके व मरु धासेंलि आः थ्व गन वन, सुनां यंकल। अन अय्क स्वःबलय् छम्ह व मय्जु गुम्हसित ह्यय्का हःगु खः, गुम्हसित ध्यबा बी धकाः ब्वना हःगु खः, व हे मय्जु अन मरय् धुंकी। लिपा व हे राजकुमारपिं गुपिसं थःगु तिसा वसः मालय् धकाः मां वनीबलय् इमिसं न तिसा लुइके फु, न वसः ध्वदुके फत, न बिस्युं वंम्ह व मय्जुयात लिलाके फत। छम्ह सिमा क्वय् शान्त दान्तपूर्वक थःगु धर्मचर्यानुरूप गुम्ह तथागत शास्ता याउँक फ्यतुनाच्वनीगु खः। उम्ह वसपोल तथागत शास्ता समक्ष वनाः इपिं राजकुमारपिसं भगवान शास्ता, थन छम्ह मय्जु बिस्युं वंगु खं ला? छुं नं छुं थिकेगु मुंवंगु सरसामग्री प्वःचिनाः ज्वनावंगु खं ला धकाः न्यनीबलय् तं किं मन्यथ वो कुमारा धकाः तथागत शास्तां हे राजकुमारपिं, बिस्युं वने धुंकूम्ह व मय्जुयात मालेगु उचित भिं ला कि छिमिसं थःत थःम्हं मालेगु भिं धकाः वसपोलं उपिं राजकुमारपिं गुपिं कि नकतिनि नकतिनि व थ्वँ अय्लाखं कयाः जुरुजारुं दना वःपिन्त, आना न्ह्यः वःपिन्त तंक खौ छ्याना बी थें तुं तथागत शास्तायागु व न्ह्यसः, व प्रश्नं इपिं हाकनं छकः दनाः ओहो छु धाःगु? बिस्युं वने धुंकूम्हसित मालेगु भिं ला कि थःत थःम्हं छिमिसं मालेगु भिं? गुबलय् इमिसं पुनर्विचार यायेत इपिं तयार जुइ, अले तथागत शास्तां इपिं राजकुमारपिन्त अनमतग्ग सूत्र देशना याना बिज्याइ। अनमतग्ग धकाः धइगु थ्व संसार अथाह समुद्र थें खः। झीगु जीवन नं गुलि वल जुइ, गुलि वन जुइ, ग्वकः सित जुइ, ग्वकः म्वात जुइ, ग्वकः हिबाः वन जुइ, छु जुल गय् जुल थन तक थ्यन, तर आः नं छिमिसं उखे स्व, थुखे स्व, थःगु ख्वाः थःम्हं स्व, थःत थःम्हं म्हसीकेगु ज्याखँ यायेगु उचित खः ला कि मखु धाःगु खँय् गुबलय् इमिसं थःत थःम्हं म्हसीकेगु ज्याखँ कथं तथागत शास्तायागु चरण कमलय् वसपोलयागु शिष्यत्व ग्रहण याये निंतिं इपिं तयार जुइ। अबलय् फुक्क राजकुमारपिं, तिंशभद्र वर्गीय राजकुमारपिं फुक्कं भिक्षु जुइ। अले इपिं तसकं हे नियमय् क्वातुपिं, गुकेत झीसं 13गू धुतांग मध्ये इमिसं नं धुतांगधारी जुयाः त्रिचीवर अधिष्ठान यानाः जुइपिं इपिं भिक्षुपिं जुइ। छकः व हे भिक्षुपिं गुबलय् तथागत शास्तायागु दर्शन याये नापलाये धकाः वइच्वनीगु खः। उबलय् वइच्वनीपिं इपिं भिक्षुपिन्त तथागत शास्ता नापलायेत इपिं साकेत धकाः धइगु नगरय् थ्यनाच्वनीगु खः। उबलय् अन थ्यंपिं गुबलय् कि वर्षावास सुरु जुइतये धुंकी, अले वर्षावास स्यनी ला धकाः इमिसं वर्षावास ल्यू जक तथागत शास्तायात नापलाये धकाः क्वःछी। गुबलय् वर्षावास क्वचाइ, तथागत शास्तायात नापलाः वनीबलय् इमिगु चीवर हुलि हुलिं गु। अले उपिं भिक्षुपिन्त तथागत शास्तां थः शिष्यपिनि प्रति छगू माया, दया, करुणा, शिष्यपिनि प्रति गुगु स्नेह भाव सहित तथागत शास्तां अनुजानामि भिक्खवे वस्सं उट्ठानं भिक्खूनं अट्ठऋतुं धकाः गुपिं वर्षावास पूवंकीपिं खः, पूवंके धुंकूपिं खः, इमित थुगु कठिन चीवर प्राप्त यायेगु व अवसर चूलायेमा, इमिसं व चीवर सदुपयोग याये ज्यू, प्रयोग याये ज्यू धकाः धइगु अलग विधि विधान, यानि कि नियम वसपोलं प्रज्ञप्त याना बिज्यात। थुकथं कठिन चीवर प्राप्त जुइगु, कठिन चीवरया दानयागु संस्कारगत परम्परा न्ह्याःगु झीसं खनीसा, थ्व हे कठिन चीवर वास्तवय् कठिन दान स्वयां न्ह्यः दकलय् न्हापां ला वर्षावासय् जुइ। गुगु वर्षावास उखुन्हु झीसं लुमंकेबलय् गुरुपुन्हि धकाः धाइ, असार पुन्हि धकाः धाइ। उबलय् निसें स्वलायंकं छगू हे थासय् च्वनेगु व नियम, गुगु नियम स्वयं तथागत शास्ता विद्यमान जुयाच्वंगु इलय् सुरुवातय् व नियम खने मरु। यद्यपि छथाय् च्वनेगु व वर्षावास च्वनेगु दु, तर वर्षावासया नियम प्रज्ञप्त जुल धइगु सी मरु। गुबलय् कि तथागत शास्ताया समकालीन गुपिं जैन तीर्थंकर मुनिपिं दु, इपिं जैन तीर्थंकर मुनिपिं नं पज्जुषण धकाः स्वलायंकं छथाय् वर्षाया यामय् गुगु रेनी रिट्रिट धकाः धाइ, व वर्षातया समय उखे थुखे गनं मवंसे, द्यामं द्यामं मजूसे, गुपिं कीपतंग नं यक्व इपिं चाहिँ नि सखाप जुइ। अय्‌जुयाः उबलय् मनूतय्‌सं नं खँ ल्हायेगु यात कि भगवान बुद्धया शिष्यपिं थज्याःगु नक्सां वा वःबलय् नं उखेला थुखेला जुइक छु यानाच्वं? मेमेपिं धर्मया अभ्यास यानाच्वनी। थुकथंगु खँ एक कान दुई कान मैदान जुजुं जुजुं जुजु बिम्बिसारयागु न्हाय्‌पनय् तक थ्यनी। स्वयं जुजु बिम्बिसारं तथागत शास्तायात प्रार्थना याइ, अनुरोध याइ, भगवान शास्ता, थ्व वर्षावासया नियम झी नं प्रज्ञप्त यायेगु, व्यवस्थापन याना वनेगु उचित जुइ धइगु थ्व हे खँयात शिरोपर यासें, शिरोधार यासें तथागत शास्तां नं अनुजानामि भिक्खवे वस्सं उपगन्तुं धकाः कि वर्षातया इलय् स्वलायंकं छथाय् च्वनेगु उचित जुइ, धर्मया अभ्यास यायेगु उचित जुइ धकाः वसपोलं नियम दय्‌का बिज्याःगु खःसा थुकथंगु थ्व वर्षावासं ल्यू दकलय् न्हापां ला पुरिमिका वस्सु पनायिका, पच्छिमिका वस्सु पनायिका धकाः न्हापांगु वर्षावास च्वनेगु, निगूगु वर्षावास च्वनेगु धकाः नं नियम त वल। न्हापांगु वर्षावास च्वनीपिं हे जक कठिन चीवरया भागीदार जुइ, निगूगु वर्षावास च्वनीपिं व भागीदार जुइ फु अवस्था दइ मखु। हाकनं नियम त थ्व नं वल कि गुबलें गुबलें स्वयं विशाखा महाउपासिका थें ज्याःम्हय्‌सिनं थः छय्‌यात प्रव्रजित यायेमाल धकाः अनुरोध याः वनीबलय् भन्तेपिं मानय् जुइ मखु। थ्व वर्षाया समय गय् यानाः प्रव्रजित याये? अले अन खँ वइ। प्रव्रज्या यायेगु इच्छा, प्रव्रज्या जुइगु इच्छा धकाः धइगु थ्व ला ययःबलय् वइगु, म्हाःबलय् मवइगु उकथं जुइ मखु। थ्व श्रद्धा आस्था धकाः धइगु थ्व कःघाये अःपु मजू। अय्‌जुयाः थ्व गुगु श्रद्धा वइगु खः, उबलय् ला थ्व वर्षावासयागु नियम धकाः थुकिं पने मजिल। व थें तुं गनं गनं दाता उपासक उपासिकापिनि धर्मचर्या यायेगु धकाः, पुण्य धर्म सञ्चय यायेगु धकाः ज्याझ्वः न्यायेकी, भन्तेपिन्त प्रार्थना याः वइबलय् वर्षावास खः, जिपिं ला गनं पिहां मवना धकाः उकथं नं धायेगु यात। अय्‌जूबलय् दातापिनि मन सुख मन्त। लिपा जूलिसे थथे समस्या नं वल। गन वर्षावास च्वनाच्वंगु खः, उबलय् मां अबुपिं मफुत, धर्मपासापिनि चाहिँ नि मन स्यन, वा चाहिँ नि गनं नं संघभेदयागु खँ वल, का अन ला वने माल। तापाक्क वनेगु इलय् छन्हु निन्हु बाय् च्वनेमाःगु अवस्था वल। अय्‌जूबलय् सप्ताहकरणयागु नियम नं वल। अय्‌जूबलय् तथागत शास्तां थ्व वर्षावास च्वनेगु धकाः स्वलायंकं छगू हे क्वथाय् बारा तये थें तुं, छाम च्वने थें तुं उकथं मखु। धर्मया अभ्यास यायेगु खः, तर धर्मया अभ्यास संयमतापूर्वक यायेगु खः। दाता उपासक उपासिकापिनिगु श्रद्धा व आस्थायात च्वछानां कःघानां यायेगु खः धकाः, अले व सुं गुम्हं यदि प्रव्रजित हे जूवःसां नं व प्रव्रजित जुइगुयात नं पने मजिल। छाय्‌कि उइके श्रद्धा वःबलय् उइत पन धइगु खःसा, वा वःबलय् खुसि बाः वइबलय् खुसि पना तये मफुत धइगु खःसा लः मुंके फइ मखु। वया अनुसारं श्रद्धा वःम्हसित वर्षावासया नामं पन धइगु खःसा कन्हय् उइके दुगु व श्रद्धा हाकनं पि मज्वःसा छु याउ? थुकथंगु छगू सकारात्मक सोच कथं नियमत नं बिस्तार बिस्तारं गुलिं गुलिं हिला नं वन। तर गुबलें गुबलें छु जुल, लोभ लालच धकाः धइगु थथे खः। सकसिकें वइ, गन सुला च्वनी धाये फइ मखु। वर्षावासं ल्यू कठिन प्राप्त जुइ धकाः गुलिं गुलिं हाकनं अज्याःपिं नं खने दत। छथाय् वर्षावास मनू च्वनी, भन्ते च्वनी, मेथाय् गनं चाहिँ नि तुतां छपु तये यंकाः, कुसा छपु तये यंकाः, का जि नं अन वर्षावास च्वनु धाइपिं नं दत। तर भगवान बुद्धं छम्ह भिक्षु छथाय् जक वर्षावास च्वनेगु जुइ। अले छगू विहारय् छक्वः जक वर्षावास धुंकाः व कठिनोत्सव न्ह्याइ। व वर्षावास धुंकाः कठिनोत्सव नं लच्छिया दुने छगू विहारय् छक्वः जक याये। हाकनं वया विहारय् सुं गुम्हं यक्व ध्यबा खर्च यानाः नां दुम्ह, इज्जत दुम्ह, प्रतिष्ठा दुम्ह राजा महाराजा वयाः धाः वःसां नं व सम्भव जुइ मखु। थुकथं वर्षावासयागु नियमत तिंशभद्र वर्गयागु गु कथा ला थ्व वर्षावास भरिया थासं थासय् बाखंया नि थुकियागु उदाहरणया रूपय् ला कनेगु जुइ, तर बुद्ध शासनय् नियमत धकाः धइगु छसिंकथं हे वल। तुरुन्तय् तथागत शास्तां व याये ज्यू, थ्व याये मज्यू, अन वनेमाः, थन वनेमाः धकाः मखु। गुगु समस्या वल, छुगु कथं दातापिसं अनुरोध यात, समय परिस्थितियात कःघानाः थीथी कथंयागु नियमत वल, गुगु नियमत शासनयात सुदृढ याये निंतिं, गुगु नियमयात तथागत शास्तां संयमताया निंतिं कि स्पष्ट रूपं हे वसपोलं आज्ञा जुया बिज्याःगु दु कि शासनयात स्वस्थताया निंतिं, शासनयात सुदृढ याना यंके निंतिं अप्रसन्नानं पसादाय, प्रसन्नानं भियोभावाय। अप्रसन्नपिं लय् मताःपिन्त गय् यानाः लय्ताय्केगु, लय्ताःपिं श्रद्धावानपिन्त अझ गय् यानाः लय्ताय्का तयेगु खः, उकियात गय् यानाः निरन्तरता बीगु खः। थुकथंगु मकसद व उद्देश्य अभिप्राय सहित थुकथंगु आजु ज्वनाः तथागत शास्तायागु गुगु शासन याउँक न्ह्याइगु खःसा उबलय् गुबलय् तथागत शास्तायागु जीवनय् जटिल तपस्वीपिं नदी काश्यप, गया काश्यप, उर्वेल काश्यप थें ज्याःपिं शिष्यपिं, परिव्राजकपिं, छम्हस्या 500 शिष्य, छम्हस्या 300 शिष्य, छम्हस्या 200। स्वम्ह दाजुकिजापिनिगु हृदय परिवर्तन जुइसातकिं इपिं ल्यूल्यू जुइपिं शिष्यपिं नं तथागत शास्तायागु शासनय् दुतिनं। गुबलय् उपतिस्स व कोलित परिव्राजक ब्राह्मणपिं, गुपिं नां नं दुपिं, दां नं दुपिं, इज्जत नं दुपिं, प्रतिष्ठा नं दुपिं, अले उकी मध्ये नं उपतिस्स गुम्हसिनं अश्वजितयात नापलाइगु खः। पञ्चभद्रवर्गीयपिं मध्ये कान्छाम्ह चिधिकःम्ह भिक्षुयात नापलाइबलय् वसपोल अससज्जि भन्तेगु गुगु पहःचह, भिक्षाटन वनाच्वना बिज्याःगु व इलय् गुगु शान्त दान्त भावयात खनीगु खः। उकिं प्रभावित जुइम्ह उपतिस्स ब्राह्मण परिव्राजकं गुबलय् ध्वदुकाः नापलाइ, छपिनि गुरु सु, छपिनिगु धर्म छु खः धकाः न्यनीगु इलय् उम्ह असज्जितं तथागत शास्तायागु समग्र शासन धर्मयात कःघानाः गुगु चाहिँ नि उपतिस्स ब्राह्मणयागु हृदय परिवर्तन याये निंतिं कार्यकारण सिद्धान्तयात गुगु हेतुवाद शिक्षायात कयाः कनीगु खः। उकिं हृदय परिवर्तन जुइ धुंकाः उम्ह उपतिस्सं थः पासायात ये धम्मा हेतुपभवा तेसं हेतु तथागतो आह तेसञ्च यो निरोधो एवंवादी महासमणो धकाः कंगु व उपदेशयात कंबलय् निम्ह आर्य मार्गी जुइ, आर्य मार्गी कथं सोतापत्ति फलय् प्रतिष्ठित जुइगु खः। उयां ल्यू तदनन्तर तथागत शास्ता गन राजगृहस्थित उबलय् बिम्बिसार जुजुं वेलुवन, वेणुवन दान बी धुंकीगु खः। अन प्रव्रजित जूपिं इपिं निम्ह बुद्ध शासनय् छम्ह धर्म सेनापति सारिपुत्र जुयाः पिदुइ। मेम्ह महामौद्गल्यायनया ला पिलुइ। थुकथं तथागत शास्तायागु शासनय् भिक्षुपिं नं तनन्तं वृद्धि जुयावनी। अले बिस्तारं शिष्य परम्परायात न्ह्याके निंतिं अलग उपाध्यायगु व्यवस्थापन जुइ। अले भन्तेपिनि दथुइ नं बरोबर मुने निंतिं संघ उपोसथ कर्म यायेगु धकाः पाक्षिक कर्म कथं आमाइ व पुन्हिबलय् व धर्म कर्म यायेगु, व उपोसथ कर्मयागु प्रावधान जुलसा थुकथं बिस्तार बिस्तारं थुगु वसुपनायिका धकाः वर्षावास लिसे लिसें कठिन चीवरयागु प्रावधान, मेमेगु नीति नियमत बिस्तार बिस्तारं न्ह्याःगु खःसा उकथं न्ह्याःगु व शासन व धर्म गुबलय् तथागत शास्तां महापरिनिर्वाण प्राप्त याना बिज्याइगु खः। व महापरिनिर्वाण जूगु वर्षय् न्हापांगु व धर्म संगायनया निंतिं महाकाश्यप भन्ते थें जाःम्ह न्ह्यचिला बिज्याइगु खःसा वसपोल तथागत शास्तायागु धर्मयात निरन्तरता बीया निंतिं सुरुवातय् धर्म व विनय नं ज्याखँयात लिपा व हे धर्म व विनय छिमि शास्ता जुइ धकाः वसपोलं महापरिनिर्वाण सूत्रय् कना बिज्याःगु कथं हे लिपा त्रिपिटकया रूपय् सूत्र पिटक, विनय पिटक, अभिधर्म पिटक कथं न्ह्यात। गुबलय् भगवानयागु महापरिनिर्वाणं ल्यू 218 वर्ष लिपा सम्राट अशोक पिज्वइ। सम्राट अशोकं लिपा धर्माशोक जुयाः धर्म विजया कथं गु कलिंग युद्धयात परित्याग यानाः अनं हृदय परिवर्तन यानाः मोग्गलिपुत्त तिस्स थेर थें जाःम्ह गुरु प्राप्त याये धुंकाः स्वयं थः काय् जुयाच्वंम्ह महेन्द्र, म्ह्याय् जुयाच्वंम्ह संघमित्तायात उबलय् श्रीलंका धर्म प्रचार प्रसारया निंतिं, श्रीलंका धर्म प्रचार प्रसार निंतिं छ्वःगु खःसा उबलय् तःगु थासय् धर्म प्रचार प्रसार निंतिं छ्वःपिं मध्ये चाहे यवन धकाः ग्रीक तक नं थ्यन, मज्झिम प्रदेशया रूपय्, हिमवन्त प्रदेशया रूपय् नं उल्लेख यानातःकथं झीथाय् थ्व हिमालय, यानि कि नेपालय् तक नं उबलय् थ्यन धइगु खँ नं उल्लेख जुयाच्वंगु खःसा उकथं न्ह्याःगु धर्म थौं एसिया जक मखु, युरोपय् थ्यन, अमेरिकाय् थ्यन, उलि जक मखु, अझ अफ्रिका तकं थ्यन। थुकथंयागु धर्म प्रचार प्रसार लिसे लिसें तुं भगवानयागु उपदेश, तथागत शास्तां कना बिज्याःगु जीवनोपयोगी सन्देशयात बःकयाः न्ह्याःगु झ्वलय् थौं नं थेरवाद मुलुक जक मखु, थेरवादयागु गन गन अभ्यास जुइ, अन अन वर्षावास च्वनेगु नियम दु। लिसे लिसें तुं दाता उपासक उपासिकापिनिगु श्रद्धा आस्था कथं कठिन चीवर दान बीगु व व्यवस्था, उकथंयागु श्रद्धा आस्था कथं ब्वलनीगु कथं व न्ह्यःने च्वंगु व अवस्था नं दुसा अझ झीसं लुमंकेगु खःसा थ्व कठिन चीवर वास्तवय् स्वांया गाः थें जुइमाः धकाः नं उल्लेख यानातःगु दु। तर समय परिस्थितिं थ्व नं बिस्तार बिस्तारं हिलाय् वन। तर थौंकन्हय् व्यक्तिगत सिकं नं सामूहिक रूपं कठिन चीवर दान बीगु व चलन नं व्याप्त जुजुं वनाच्वन। छाय्कि ध्यबा नं भाय् ला कि अःपु मजू, निगूनिगू चाहिँ नि थ्व खर्च बर्चयात नं गुकथं व्यवस्थापन यायेगु, सामूहिक रूपं यायेबलय् अःपुइ धइगु मूल्य मान्यता थ्व च्वछाये बहःगु कथं न्ह्याना च्वंगु खःसा, आः थौंनिसें न्ह्याइगु थ्व कठिनोत्सवय् थुसी छगू दुर्लभ कथंयागु कठिन चीवर दान थौं नं जू वनाच्वंगु दु का। व दुर्लभ कथंयागु कठिन दान धकाः धइगु थौं अष्ट सद्धर्मायतन विहारय् जुइ। म्हिगः धायेगु ला थौं चान्हय् 12 बजे लिपांनिसें गु यं ला, यं धकाः धइगु स्यू ला, यं धकाः धइगु चर्खा का, हला। व चर्खा गु उके चाहिँ नि कपाय्‌यात तुला तुला सुका दय्‌कल, मखु ला। अले हाकनं उके सुका निला, उकेत हाकनं ताना बाना धकाः धाइ नि, खः ला, ट्याक्रक्क ट्याक्रक्क यायां गु चाहिँ नि कापः दय्‌के माल, रंगं छी माल, अझ उकेत नं उथुं कलरफुल याना मखु, हला। विशेषं थौंकन्हय् धाइ नि अर्ग्यानिक धकाः धाइ, हला। व हःयागु वा चाहिँ नि सिमायागु चाहिँ नि गु थ्व झीसं छु धाइ ख्वाला, हला। उकेत तिसिना दाय्‌काः उकथं रंग पिज्वय्‌काः पीत, हला। गु चाहिँ नि थ्व झीसं चीवर वस्त्र गुगु दु, कासाय वस्त्र दय्‌काः थौं हे सायद आः तक ला चीवर तयार जुल ला मजुल ला मस्यूनि, हला। व चीवर वस्त्र अले न्हिनय् दान बीगु, थुकथं दुर्लभ चीवर वस्त्र नं दान यायेगु व चलन थौंसिकं 50 वर्ष न्ह्यः 2032 साल गन कि उबलय् सुदर्शन महास्थविर भन्तेगु नेतृत्वय् नगर मण्डप स्वीकृति विहारय् छकः याःगु व इतिहास दु का। वयां 50 वर्ष ल्यू आः 82 सालय् थ्यंबलय् हाकनं मेगु कथं न्हापा ला झीसं न्यना जक तइगु, ब्वना जक तइगु, तर आः थौंकन्हय् फेसबुकयागु सामाजिक सञ्जाल दुगु कारणं यानाः झीसं प्रष्ट क्यने नं फु, प्रष्ट स्वये नं फु, व थ्व धकाः धाधां वनेगु अवसर नं चूलात खःसा आखिर कठिन चीवर दान थ्व छगू श्रद्धा, आस्था झीके दुगु व धर्मया महिमा कथं न्ह्यानाच्वंगु खः। आखिर दान त्याग हे खः, छगू ग्यसुलाःगु, धिसिलाःगु, नियम संगतपूर्ण तवरं बीगु जुयाः हे थ्व कठिन चीवरयात कठिन दान धकाः धाःगु खःसा थुकी भन्तेपिसं नं, दाता उपासक उपासिकापिसं नं थुकी बांलाक विचार विमर्श यानाः थ्व कठिन चीवर दानयागु परम्परायात छुगु कथं धिसिलाकेगु खः, छुगु कथं थुकियागु मूल्य मान्यतायात अझ अप्वय्‌का वनेगु, अझ थुकियागु सकारात्मक सन्देश ह्वला वनेगु खः, थुकी नं पुनर्विचार यानाः सकारात्मक सोच कथं न्ह्याके फुसा अझ नं थ्व कठिन चीवरयागु महिमा, थ्व कठिन चीवर दानयागु गुगु आनिशंसयात झीसं थुइका वने फु अवस्था दइ। थुकथं थौं छलपोल छिकपिन्त कतिं पुन्हि जूगु कारणं यानाः जिं थ्व हे विषययात कयाः कना। गुगु विषयवस्तु लच्छियंकं, चाहे जिं कं, चाहे मेम्हेसिनं कं, न्ह्याम्हेसिनं कंसां नं आखिर थ्व हे विषयवस्तु, थ्व हे आसेपासे च्वनाः हे लच्छियंकंया उपदेश जुइ। अले थथःपिन्त प्राप्त निमन्त्रणा कथं भन्तेपिं अनागारिकापिं थ्यनी। अले दाता उपासक उपासिकापिं नं थथःगु श्रद्धा आस्था कथं अनुकूल कथं व कठिनोत्सवय् छलपोलपिं नं सहभागी जुइया निंतिं आः थौंनिसें झीत लुखा द्वाः चात, ह्वःताः चूलातसा थुकथंयागु पुण्य धर्म सञ्चय यायेगु झ्वलय् थौं नं छलपोल छिकपिं कतिं पुन्हि खुन्हु थुगु विहारय् थ्यन। छलपोल छिकपिं सकस्यां जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा, छेँय् छेँय् नं स्वस्ति शान्ति मंगल जुइमा धकाः मंगल मैत्रीपूर्ण आशिका सहित थौंया थ्व उपदेश थन हे क्वचाय्के। भवतु सब्ब मंगलम्।